गोडनेथ कर बह कम यह स्विच यह ऑटोमेटिक स्विच यह कर बह ऑन पत अल्लाह ताला बचाए यम सान डोंट पेवन फॉर एग्जांपल डोंट फुल हे यूता बोड़ हे ना पत यम सान यह पे पे फॉर एग्जांपल यह पे ये पे ऑटोमेटिकली खसान पाने ये और सोन यह फसल यह बचित अत नश अत ब्रोट करो कत ज राजा वसीम पेशे से गवर्नमेंट टीचर यम बचन परनावन और परनावनस सत बनो यमो मॉडल यम जन अकिस किसान बयस मदद गसे हेलस्टॉर्म अमि सातन सैनिस फसलस वारिया नुकसान वातान मसरूफ पन्न कामन सत नेबर वारिया अत मज यह पन्न मतलब ड्यूटीजन सत मसरूफ अस घरन मज एवेलेबल कह मे बनो यह ऑटोमेटिक हेलस्टॉर्म अमि मूजूब ताकि यह कर तम सातन यम सातन डोंट अल्लाह ताला बचाइन डोंट पे तम सातन कर गोडनेथ कर बह यह स्विच यह ऑटोमेटिक स्विच यह कर बह ऑन पत अल्लाह ताला बचाए यम सान डोंट पेवन फॉर एग्जांपल डोंट फुल हे यूता बोड़ हे ना पत यम सान यह पे फॉर एग्जांपल यह पे ये पे यह ऑटोमेटिकली खसान पाने ये और सोन यह फसल यह बचित अत नश तो तम पत हेको यह ऑटोमेटिकली वापस अनित तिकाज मे नश सह कंसेप्ट बह हेका यह ऑटोमेटिकली इंसान ताक कर यह हेका बह वापस वालित मगर तम रिसोर्सेज मे नश अवेलेबल कह अलबत्ता वन कर बह यह ऑटोमेटिकली वापस तुम दियो नजर यह कर वाल बह ऑटोमेटिकली वाल बह यह वापस वो अम पे वापस अम पे रेन खुद यह स्विच अगर ऑन थो पत अगर रूद पे तो वो पान तो यह कर बज यह अलार्म यस तो अगर शंगित आसो या कह तो हेको हुशार गसित और पन फसल हेको बचाइत अमि सात अगर विंड तूफान वगैरह यी ना वाव तेज तम सात हे अलार्म दित अगर शंगित आसो मकानस मज तुम वो पान यम सान यह मतलब विंड यी तेज ये मज थोमुत सह हिसाब आस तो यह दिवान तम सात अलार्म और उस वक्त हम हेको तम सात यह पन फसल बचाइत अमि सात अत मज आबुक इंतजाम तुमुत तुम वो पान यह कर फुली यह काम ऑटोमेटिकली आब तथ मज यह पान बनोमुत मे पे तम सात अत मेहनत सर कर बीइंग एज ए टीचर एज ए नोबल प्रोफेशन बह कर तुह नश अर्ज यम अस नश बच्चे पढ़ने तम मानियो तुम गुलाब यमन बेरंग तम कर साइंटिफिक वोकेशनली या साइंटिफिकली तम पे डेवलप कर ताकि यह सोन समाज सोन मतलब आज तुम वो कंपटिशन कूत ज्यादा तो यम सात तम वोकेशनली या साइंटिफिकली ट्रेन करो यम बच्चे तो सोन फ्यूचर जो आने वाला कल है वो अच्छा बन सकेगा कथ वन बह सानि कशीर मज टैलेंट कमी कह और तमि टैलेंट मिसाल ब्रोट कन राजा वसीम यम जन जिले अनंतनाग किस दूर दराज इलाकस मज रोजान और ये पन्नी मेहनत पत्मो दोयो रेतो पे यमो यह मॉडल बनोमुत और यह मॉडल असल वन सवाल क्या एडमिनिस्ट्रेशन तरफ मिले सपोर्ट वसीम सबनिस मॉडलस तिकाज मॉडल मीनिंगफुल मॉडलस मज बेहतरीन कॉन्सेप्ट एडमिनिस्ट्रेशन पजी जी तम वुचन अत मॉडलस कुन तम सोचन तम करें गौर फिक्र ताकि सोन किसान बॉय बचे और सानिस किसान बॉय सज मेहनत सा वरीच मेहनत सा खच बोट बहुत बहुत शुक्रिया वसीम साहब अस कत कर खतर करो कोशिश यह वीडियो वात ज़्यादा से ज़्यादा लुकन ताकि तुह मिले पब्लिक जरिए सपोर्ट या तुह मिले एडमिनिस्ट्रेशन जरिए बहुत बहुत शुक्रिया थैंक यू शुक्रिया रोज़ो वुचन वॉइस ऑफ पीपल बह तुहद तौसीफ खान अल्लाह हाफिज़।